तेरे पे भी संदीप रुक्या नी गया, दो चार दिन और नी रुक्या हूँ मैं। तू तो के बेरा कै दिन डट जांदी भाभी, ये आड़े एक एक मिनट काटणी मुश्किल हो री थी। ओहो, देख चप्पलां म्ह आ री हूँ, जूती भी ना लेण दी। झूठ ना बोलै, थारे घरक्यां नै दुआई कोनी, अर मैं ल्या दूंगा यार बड्डी दुकान पर तै, ठीक सै। कड़े तै ल्या देगा, कमा दो नगदी। कमाण आली कोई दिक्कत कोनी, बाबू पै ले लूंगा, ठीक है। अर बढ़िया बढ़िया जूती आ रही है, न्यू देखिए मड़कणी जूती ले आऊंगा। अच्छा। और? अच्छा, एक बात बता। के? तन्नै या चोटी क्यों बधा ली? यो तो मन्नै शौक सै भाभी। शौक सै? और यो किसा शौक होया? एक दो मेरे ढब्बी और बधा रहे हैं। उनकी देखम देख मैं बढ़ा गया। अच्छा। तेरे आली चोटी जोड़ करूंगा मैं भी या चोटी। मेरी कड़े चोटी सै, मेरे तो छोटे छोटे बाल हैं, चोटी बणती ए ना। कोई ना भाभी, तू मेरी गूंद दिए अर तेरे ख्वाब पूरे कर लिए, न्यू सोचिए या भी मेरी ए सै। अर मेरे आला काम तो नी भूल आई है? कौन सा? और रिश्ते आला, तेरे काका आली छोरी रही वा। तेरे हिसाब की कोन्या पांदी, अर मेरे काका आली छोरी का ब्याह क्यूकर करवा दूं तेरी गेल? क्यां तै? के बात है? कमी के है मेरे में? खूबी के है? अब बावली, 5 किल्ले आना है रे। ठीक है, बढ़िया जुगाड़ रहा अपना, मौज मारेगी। फिर 5 किल्ले नै के धर के चाटेगी, आदमी तो कोन्या किसे कर्म का। अरे तू ब्याह करवा दे, आधा किल्ला तेरे नाम। मन्नै किते ना तेरे किल्ले चाहिए, मैं कोन्या किसे की छोरी की जिंदगी बर्बाद करूं। जिंदगी बर्बाद नहीं, बन जाएगी अर गाड़ियां में घूमा करेगी। कति सही बात कहण लाग रहा है, गाड़ियां में तो घूमेगी, ज्यूकर तू घूमे है। और के? ठीक है। कौन है यो? कई बार देख ली मैंने तो इसकी गेल। कोई ना, फ्रेंड है। मन्नै तो ना लागता अक बस तेरा फ्रेंड है यो, किमे घणा ही लागै है। अर कई बार देख ली इसकी गेल। ए भाभी, कॉलेज में साथ में पढ़ै है अर मेरा बढ़िया फ्रेंड है। एक आधी बार मेरी बस लिकड़ जा है, जब छोड़ण आ जा है घरां। मधु, अच्छे संस्कारां की लड़की न्यू नी करया करै। गाम राम नै तू देखी होगी तो के सोच्या होगा, अक फलाणे की छोरी किसकी गेल बैठ के जा है। अरे सुणे छोरी, अपणे हाथ कोनी टिक रे, बस लिकड़ जावै ना तो गाम के भतेरे टेम्पू हैं, उनमें आ जाया करे। थम इस छोटी सी बात पे क्यों हंगामा कर रहे हो? छोटी बात है या? तन्नै या छोटी लागै है? हैं? क्यों म्हारी इज्जत बिरान करण लाग रही है मधु? इज्जत बिरान मन्नै के कर दिया भाभी? कसर भी ना छोड़ राखी। ए, घणी ठाडू ना बोलै गाल में। अर आगे जे छोरा के गेल आंदी देख ली ना, तो जिंदी नै गाड़ दूंगा अर भीतर नै डेग ले इबे। सही कहण लाग रहा है, कम तै कम देख ले, अपणे माँ बाबू की इज्जत कानी देख ले, क्यूकर जाण लाग रही मारणी ढांडी की ढाल। कति शर्म नाम की चीज ना रह रही इस छोरी के तै। चल दे, इसनै गां का आगे गेर दूंगी। माँ। हाँ। मन्नै तेरे तै एक बात करणी है। बोल, के बात होगी? मधु के बारे में। ए तो आगे भी बोल किमे। माँ, मधु ठीक कोनी। हैं? के बात होगी? के तकलीफ हो रही है उसके? माँ, तकलीफ किमे कोन्या। मैं जो कहणा चाहूँ उस बात नै समझो आप। मधु नै है ना, आज एक छोरा तार के गया था बारणे आगे, अर एक बार नहीं, कई बार देख ली मैंने उसकी गेल्यां। हाँ तो के बात होगी? कॉलेज तै लेट होगी होगी, कोई सा बालक छोड़ण आ गया, इसमें कौन सी गलत बात सै? माँ, एक आधी बार की बात होया करै, मन्नै कई बार देख ली उस छोरे गेल्यां। अर आज का टाइम भी तो देख, टाइम किसा चाल रहा है। तू किमे घणी स्याणी होगी, हम ए पागल रह गए। बुढ़ापा न्यू ना आ रहा मेरे में, सारा बेरा मन्नै। कदे कॉलेज का मुंह तो देख्या कोनी, बात करे इतनी बड्डी बड्डी तू। माँ, कॉलेज का मुंह ना देख्या, पर जाते तो देखे हैं, जाणूं तो सारी बातां नै हूँ। तू तो ध्यान ए ना दे रही मधु पे। मेरी बात सुण, मन्नै अपणी बेटी पे पूरा भरोसा है, अर चपड़ चपड़ ना करे उरै। भरोसे की बात कोन्या माँ, जवान बालक है, कम तै कम ध्यान देणा तो बणै ए है। अर तम तो कति इसी ढाल बरतेवा करण लाग रही हो, अंधा विश्वास। मन्नै तो न्यू लागै है, तू उसकी माँ है अर मैं उसकी भाभी, है ना? मैं वा बात ना कहती माँ, पर जो बात कहूँ ना, उस बात पर गौर करो थोड़ी सी। मन्नै सारा ध्यान है, सिखावै ना। और मेरी बात सुण, छोरा आगे अर जै तेरे बाबू आगे इस बात का जिक्र कर दिया ना। माँ, के हो गया? अरे किम्मे ना, समझा लिया कर भाई इसनै, अपणा काम धंधा में ध्यान दे ले, फालतू की बातां में ध्यान ना देवै। कोई ना माँ, क्यों टेंशन ले रही, कर लेगी आप। मैं न्यू कहूँ था। हाँ। देख, मेरी बेबे कॉलेज में सब तै टॉप नंबर आए हैं, 85%। अच्छा थे। हाँ। बहुत आज खुशी। आए हैं के किसे के? हाँ, या बात तो इसनै बता, या न्यू सोचै पढ़ाई में बहुत ही कमजोर सै वा। ना ना, मेरी बेबे बहुत होशियार है। अर तन्नै बेरा, हम आजकल के टाबर कड़ै कॉलेजां में पढ़े हैं, आवारागर्दी करण जावैं हैं। या तो है ही। माँ, जबे तो कहूँ। मेरा बाबू कड़े गया? अरे बाहर नै जा रहे, तन्ने बेरा है उनका के काम है, ताश बैठे होंगे किते। चलो कोई ना, मैं वो बाबू धोरै जा आऊँ, थम कर लो बात। ठीक सै। ठीक। और खुशखबरी सुना दिए। हाँ, जरूर माँ। मिठाई ले आइए रात हाणा। ले आऊंगा माँ, क्यों टेंशन कर रही है? हाँ। ठीक है माँ, मैं भी काम कर लूँ। के बात है, होगी नजर नीची, हो गया मुंह बंद? इतने बढ़िया नंबर लेके आई मेरी बेटी। या तो अच्छी बात है माँ, मैं कद गलत बताऊँ हूँ? मैं तो दूनी राजी हो रही हूँ अक कितने बढ़िया नंबर आए, पर जो मैं कहूँ वो भी गलत कोन्या। तू ही बेकार सपोर्ट खा के जागी, प्यार तै समझाऊं, समझ में आती नहीं तेरे। ठा के मुंह ना आ जा है, शिकायत पे ध्यान रहे है बस, और किमे काम ए कोनी। बैठा राजदूत है, गत सौदा। अभी। के है, गाल में चिमट गया? फिर गाल सुन्नी पड़ी है, कौन देखै है? फिर गाल सुन्नी पड़ी, इसका मतलब मैं भी सुन्नी पड़ी हूँ के? तू कित्ते सुन्नी हो थी, तेरे तो दो दो रुखाळे सै, मेरा भाई रहा अर मैं रहा। घर नै बोल्या कर संदीप, आड़ै क्यों बोल रहा है? घर नै तो तेरा सांस भी ना पटदा। घर नै कड़ै बात करण दे हैं घर के? रह रह कोतरियां की ढाल देखे जा हैं। अर भाभी, 3 दिन गया था मैं, उड़ै तो मेरा कति जी नहीं लाग्या, घुट घुट के जिया हूँ। क्यों? हर पल तेरी याद आई गई, अर तुम्हें दिखी हुई। रोटी खाऊं था ना, जब भी रोटी का टूक में तेरा चेहरा दिखा था। ए भाभी, तू मेरे दिल में बस रही है, तेरे बिना ना रह नहीं सकता मैं। संदीप, दूर होकर बात कर, ठीक सै? तेरी भाभी लागू सूं। भाभी लागै है जब तेरे गेली मजाक करूँ हूँ, और दूसरियां गेली कोनी करदा। क्यों, तू मेरे मजाक ओट ले है? माँ बराबर हूँ तेरी। फिर भाभी देख, इसी सी बात नहीं कहा करै, ठीक है? मैं कौन सा गलत सूं? मैं तो तेरे तै प्यार करूँ हूँ और प्यार मैं ही बतलाऊँ हूँ। तेरे भाई नै बेरा पट गया ना, तो सोच ली फिर तेरा हाल के होगा। सुन गी? ये बात तो तू गाल में छेड़खानी करे, सुन। और ऊपर तै तू सुथरा भी बणे। ये बात तेरी मेरी है, भाई तक क्यों पहुंचावे? ठीक सै, बीच में किसे नै दरार नहीं बनाया करे। तेरी मेरी कोनी, घर नै चाल तू एक बारी, तेरे भाई नै बताऊं मैं जाके। सुन, जब बातां बेरा पट गया ना, पूरी उम्र नहीं बोलूंगा, ना किमे तेरा काम करूंगा, सोच लिए, जमा कत्ती तेरी कट्टा हो जाऊंगा। बेशक ना बोलिए संदीप, तेरे भाई तै मैं कुछ ना लुकोती, ठीक सै? कोई ना, छो नहीं ठा करै, अर जा कर ले काम। मधु, ए मधु। हाँ बाबू, क्यों चिल्लाने लग रहा है? तू तो कसूती छोरी है। के कर दिया मन्ने? तन्ने बताई भी कोना, इतने अच्छे नंबर आए तेरे। तो घर आओगा जब भी तो बताऊंगी। वो तो मैं चौपाड़ा में बैठा था, उड़ै जिकरा कर दिया किसे नै, अक न्यू बोला, "देख मधु के कितने नंबर आ रहे, 85% आए सै तेरे।" हाँ। ले बेटा, तन्ने तो मेरी छाती कती न्यू चौड़ी कर दी, मिठाई ले आया हूँ मैं तेरे खातर। के लेके आए? रसगुल्ले। बाबू, इस तै बढ़िया तो ल्याण की टाल करदे यार। इब गाम में तो बेटा ये मिले, ये लिया आया मैं। इब जे खा लिए बाबू, तो मेरी जाड़ बुरा मान जाएंगी, अर जे नहीं खाए, तो आप बुरा मान जाओगे। फिर इब देख ले बेटी, तन्ने जाड़ आच्छी लागै सै, अक तेरा बाबू आच्छा लागै सै? या के पूछण की बात है बाबू, तन्ने बेरा है, तू ही अच्छा लागै है मन्ने। ए, मेरी लाडो। आ गए के मिठाई लेके? आ गया। तू तो बताओ ना फोन करके, अक छोरी के इतने नंबर आ रहे सै। मन्ने भी बाहर के आदमी तै बेरा पाट्टै सै। ले बोल, फोन तो ठाओ भी कोनी। अरे ताशां मगन हो गया था। तो अपनी गलती बताओ ना, मेरे में कमी काढ़े। मैं गलती लगा ले चाहे किमे लगा ले। अरे वो कड़ै जा रहा सै अमित? वो भी बाहर नै चला गया। ले धर दे बाबू ने। पहला भगवान का भोग लगा दिए। ठीक सै। देख्या तन्ने, तू नाट्या करती, अक छोरी नै आगे मत ना पढ़ावे, इसने ब्याह दे। अरे बस है के, इब तो देखिए मेरे बड़े बड़े पोस्टर लगवाओगी गाम में। हाँ श्याणा, इब तो मेरे भी जचगी, थारे पोस्टर जरूर लगवाओगी या। पोस्टर तो लगवा के ही मानेगी, बड़े बड़े। या के बड़बड़ांदी हांडै है? बड़बड़ांदी कोन्या, राजी हो रही है। या भी बहुत चिंता करे है मधु की। हाँ, हाँ, मन्ने बेरा है, कितनी एक चिंता करे है इसकी या। क्यों? तन्नै ऐसा क्यों लाग्या? बस, घर में तो मैं रहूँ, आप तो रहते कोनी। बस तो, इब छोरी का एडमिशन करवाऊंगा बड्डे कॉलेज में। अर देखिए तू, एक दिन नौकरी लाग के अर म्हारी छाती चौड़ी कर देगी। फिर हांडिए गाल में कहती, हाँ, मैं तो भाई फलाणी की माँ सूं। और के, माँ बाप न्यू ए सोचे हैं कि बच्चे उनका नाम रोशन करे, अच्छा काम करे और मधु अपना सपना पूरा करेगी। बावली, शिक्षा शेरनी का दूध होया करे, जो पी ले वो नुए दहाड़या करे। ठीक सै, मैं खेत में जा सूं। ये फिर जाओ हो? हाँ, इब तो तासा बैठा था, खेत ने भी जाके संभाल आऊँ एक बार। रोटी खा जाते। मैं रोटी खाई ही नहीं है। इस दिमाग में तो ताश लिकड़े ना, तो टूक याद आवे। तेज तेज मत ना बोले, अमित नै सुनगी ना, न्यू सोचेगा, देख बाबू रोटी का भी ध्यान ना रखता। तू मन्नै सुनवाना चाहो सै के? हाँ, सुनवाना चाहूँ हूँ। अमित। अरे कूणी मारूंगा। चल, साइड दिन घाल दे रोटी। आ जाओ। आजा। मधु, यो के खान लाग गई तू? ए माँ, इतनी बढ़िया चीज सै जमा ए, 5 रुपया में आवे। पेट खराब हो जाएगा 5 रुपया में, नुकसान इतना हो जाएगा। छोटी सी थी जब तै खाण लागी मैं तो इन्नै, इब तक तो पेट होया कोनी खराब। तो हो जाएगा, पीछे लागण का काम क्यों करे है यार बेटी? तन्ने देख कितने अच्छे नंबर लिए हैं, मैं नू चाहूँ हूँ आगे भी तू नू ए म्हारा नाम रोशन करे। माँ, तू नू बता, मन्नै आज तक कोई ऐसा काम करया है जिसते तेरा नाम रोशन ना हो बल्कि नीचे गिरे? ना, ऐसा काम तो कोनी करया, और उम्मीद भी यही करूँ हूँ, तू आगे भी म्हारा नू ए मान सम्मान बनाए रखेगी। इतनी भड़क ना लिया कर, मैं ऐसा कोई काम कोनी करूँ, ठीक सै? ए भड़क तो लेणी ए पड़ेगी, एक तू ए तो मेरी लाडली कोडली बेटी सै। जे लाडली कोडली मानदी ना माँ, तो आगे तो खुद मेरे ते चीज ले ल्या देर, और तू तो उल्टी खुश हो रहा है मेरी चीजां ने। देख के बालक बुद्धि आली बात करण लाग रही है, बालक ना रह रही तू इब। बालक ही हूँ माँ मैं तो। ब्याहण जोगी हो रही है, कोई दिन में ब्याह देवांगे तन्ने। इतनी तावली पैंडा छोड़ के ना जाऊं थारा, समझ गई? अच्छा, छोरी कदे अपने घर ना बैठी रही है के सदा, नू बता। के बात माँ, बोझ होगी के मैं थारे पे? बेटी, बोझ कोनी, लेकिन या तो रीत है, चालती आई है। हम किस तरह अलग चालांगे इस समाज ते? सारा समाज नौकरी लाग रहा है तेरा? ना तो। बस तो फिर, जब कोई नौकरी नहीं लाग रहा तो उस रीत ने मैं बदलूंगी, मैं नौकरी लाग के दिखाऊंगी। और जब या रीत बदल सके है तो ब्याह आली रीत क्यां ते ना बदलेगी? तू तो बदल ए देगी, देख लिया ढंग। मानना ही कोनी, भूत सवार हो रहा है नौकरी का तो। अरे या तो लाग के छोड़ेगी नौकरी। थोड़ी बुरसट तो इसकी पुराणी होगी, एक और लेके आणी पड़ेगी। पर बेरा ना, ध्यान ना दे रहा। अब धोली बुरसट ना। भगवान, के करण लाग रही है? मैं जिकरा कर रही थी, मैं सोचूं थी, देख बुरसट तो पुराणी होगी थारी, एक और ल्याणी पड़ेगी। पर ल्या राखी घणी है, इनकी टेंशन ना लिया कर तू। कड़ै ल्या राखी घणी? फिर ले आवांगे, के देर हुआ है, ये बस चल रहा है नहीं। या बात तो छोड़, तू ल्याओ जब लियाइए इसने तो। देख, मेरे फोन का यो टूट गया। चलो बधाई हो, टूट गया, इब कम चलाया करेगी, पैंडा तो छुट्या। पैंडा ना छुट्या, खर्चा आ गया, ठीक करवा के ल्याओ इसने। फिर के हो गया, दो चार दिन काढ़ ले काम नु है। दो चार दिन तो हो गए इसने टूटे ने, तम ध्यान ना देते। मन्ने एक बार और काना में काढ़ी थी, पर ऐ है, आज तो दिखाए दूं मखा। कोई ना, करवा लूंगा दो चार दिन में, टेम लागण दे मेरा। मेरे नाम का तो टेम लागता है कोन्या, मेरे पर तो ध्यान ही कोन थारा। अच्छा, तेरे पर ध्यान ना देता तो मैं किसे पर देता भी कोन्या। के ध्यान दे लिया? एक बात बताऊं, देख घर में भी काम बतेरा रहा है, ठीक सै? दो चार मिनट टाइम मिल रहा है तने, उसमें आराम भी कर लिया कर। फोन में लागना जरूरी है? फिर नू कह जाए, मेरा सर दुखे है, मेरा पेट दुखे है। इसमें नू जाण ना पाटती किसका फोन आवे है, और किते मिलाना पड़ जाता, नंबर नहीं दिखते। मैं और फोन कित देखूं, कित इतनी फुर्सत सै मने। तो मैं कहण तो लाग रहा यार, करा ल्याऊंगा ठीक है, क्यों टेंशन ले रही है? हाँ, तो आज क्यों ना करवा ल्यावे? आज कंपनी में जाना है, तने बेरा कोनी के? आता टाइम करवा ल्याइए। कोना लाग्या करे टेम, तन्ने बेरा ना, 9 बज जाए रात के, इतना दुकान बंद हो ले हैं। कोन्या लागे, मेरे नाम का तो टेम लागे कोन्या, बेरा मने कति बढ़िया ढाल, कहना ही बेवकूफी है तेरे ती तै। ले पकड़ा, करा ल्याऊंगा। हाँ, करवा लिया होगा, क्या शानदार है। तेरा तो एडवांस काम किमे न किमे रही जा है यार, जीण दिया कर मन्ने भी। इसा के एडवांस करवा लिया? इसी तो मैं खर्चीली भी कोन्या, अक नए नए खर्चे हैं मेरे। हैं, एक यो फोन दे राख्या है, ये टूट गया। ब्याही मेरे आ रही है, पड़ोसिया का कोनी। ठीक सै, मन्ने बेरा है, मैं कितना टेंशन में रहूं हूँ। क्यां की टेंशन में रहे भाई? मन्ने तो इसा कोई काम नहीं करया है, अक मैं तन्ने टेंशन देऊं। यार, तेरी टेंशन कोना कहता, बाहर की और बतेरी टेंशन हो जाए हैं। यार, तू तो मेरे कालजे की कोर है, तन्नै नू भी तो बेरा है ना, यो जमीन आला रोला चाल रहा है ना, इसमें उलझ रहा हूँ, कदे कोर्ट के चक्कर, कदे थाने के चक्कर। हाँ, तो फिर यो तो भाई देख, काम सै, करणा पड़ेगा अर सुलझ जागा, पर इसकी वजह तै तू म्हारे बीच में मनमुटाव क्यों ल्याणा लाग रहा सै? अरे मनमुटाव ना कर रहा, मजाक कर रहा था। हाँ, इसे इसे मजाक मन्नै अच्छे ना लागैं, ठीक है? चल ठीक सै, तू एक बार मेरा रोटी घाल दे, एक बार मैं जा आऊँ। रोटी घाल दूंगी, रुक जाओ। कित जा के आओगे? बताऊँ, थारी कंपनी में जाणा है। एक तो ना थोड़ा ऊंचा ऊंचा बोल ले तू, जमा मंदा बोलण लाग रहा है, सुणती भी कोन्या मन्नै के कह है। अच्छा, तू घणा स्याणा, मेरी कोई सुणै ही कोनी के आवाज है, इसी बावली बात करण लाग रहा। हाँ, ढंग तै बोल ले। फिर जाओगा तू? जै तू और किते चला गया, फिर मैं किस तरह रहूंगी तेरे बिना? मेरे बारे में तो सोच। आई, कोन्या सुधरे तू? सुधरण नै के कर दिया भाभी? क्यां तै हाथ धो के मेरे पीछे पड़ रही है तू? ले जब हांडी जागी मेरे गैल गैल। शर्म कोनी आंदी तन्नै? बेशरम हो रही है तू। कितना विश्वास कर रहे हैं घर के तेरे ऊपर। तो तन्नै के दिक्कत है? मेरे पे विश्वास कर रहे होंगे, मेरे घर के हैं, मैं संभाल लूंगी उननै। मेरा भी परिवार है यो, मेरी भी इज्जत है या। हाँ, तो अपणा तक ए राख इन चीजां नै, मेरे पे मत ना थोप्या कर। वाह मधु वाह, एक तो तू गलत काम करे और ऊपर तै मन्नै ही सुणावै, उल्टा चोर कोतवाल नै डाटै। तेरे भाषण सुणन का टेम कोनी मेरे धोरै, अपनी इस भूंडी सी शकल नै लेकर आड़ै तै चली जा। ले जब मेरे स्यामी आके खड़ी हो जाएगी। मैं तो चली जाऊंगी मधु, तू न्यू सोच के देख ले, मतलब मन्नै माँ आगै बात बताई अर मेरी बात अनसुणी कर दी उसनै, विश्वास ना करे मेरी बात के ऊपर, इतना भरोसा करे तेरे ऊपर, अर तू के करण लाग रही, उनके भरोसे का नाजायज फायदा उठाण लाग रही है। मेरे माँ बाप वे, मन्नै देखणा है, मन्नै उनके साथ के करणा अर के नहीं। मैं भी वाहे बात कहूँ, मेरे तै पहले यो घर तेरा है, तू सोच इस घर की इज्जत के बारे में। मेरी चिंता करण खातर मेरे माँ बाबू बैठे हैं, तू मेरी माँ बनण की कोशिश ना कर। काट ले को दिन आराम तै, ये जवानी सब म्ह आवै है, बेरा है हमनै भी, ब्याह देंगे तन्नै, अर ना ही डट्या जांदा नै तो कह दे माँ बाबू आगै, कर देंगे रिश्ता। भाभी बहुत हो ली है, अपनी जबान संभाल के बात करिए मेरे तै, नहीं इसा नहीं हो मेरा हाथ उठ जाए तेरे ऊपर, फेर नू ना कहिए के कर दिया। तू मेरे ऊपर हाथ उठाओगी? हाँ। आए छोटी है तू मेरे तै। फेर बड्डी है तो सर पर चढ़ के नाचेगी मेरे? कती शर्म। अपना काम तै काम रख्या करे। मैं तो काम तै काम राखूं हूँ। देखां नी छोरी का क्या हो रहा है, इसनै कितनी ए समझा ले, पर इसकै समझ में ना आती। मधु। तू चिंता ना कर बेटे, तन्नै आड़ै गाम में कोई किमे कहता हो ना, तू बता दिए, सारे गाम की एफआईआर कटवा दूंगा मैं। बेरा है किसे का एफआईआर कटवावैगा, आगै नै चाल, देख अच्छा है, पड़ेगा। शर्म आंदी कोनी, कड़ै मुंह तै मुंह मारया है। अरे कोन्या पड़ूं, तू मन्नै चोटी पकड़ा दे ले। तू आगै नै ढक ले। अरे मूत कोन्या यो, सोमरस है, सोमरस, समझा? तू आगै नै हो ले बे, बन जाएगा नी तेरा सोमरस अड़ै। एक बात और बता दूं, मेरी सासू के, जब अपनी माँ का जिक्रा कर दिया ना, माँ की सू बेदखल कर दूं ना। तू आ जा। बता दिया तेरे तै पहले। लखदाता रे। तू घणा मत बोल। आगै नै सरक ले, पड़ जा खट्टा ले। माए। हाँ। देख ले तेरा खसम क्या काम है। के हो गया? हो गया के? टल्ली हो रहा है। कौन गया है? टल्ली हो रहा है। पी भी राखी है, मन्नै झूठ बोल रहा है। स्याणा, झूठ यो ना बोलता, थम बोलण लाग रहे हो, क्यां तै पी है आज या? चौक में तै ठा के ल्याऊं, प्रेस के आगै पड़्या था। अर कुत्ते नू टांग करके मूतै थे इसके ऊपर, बेशरम आदमी। लाकड़ी चणिया में जा रही है, शर्म आंदी कोनी। और रामफल का छोरा नू बोल्या, वो तेरा बाप है, दारू पिए पड़्या, ठा ल्या उसनै। क्यों म्हारी भी बेइज्जती करवावै अर खुद की? तू तो मन्नै आज मार के राजी है, हरामखोर। गंदी औलाद पैदा कर दी मन्नै। अरे औलाद तो बाप का साथ दिया करे तो। अच्छा, गलत का साथ देवे यो, शर्म आवे क्या आपनै? अच्छी शिक्षा देणी चाहिए। वो जब के हो गया मेरी रामकली, एक आध बै पी ली तो, पार्टी थी, वो थोड़ी घणी होगी आज। घणी होगी। छोरी के बाप सो, सोच समझ के चालना चाहिए इब तो आपनै। बहू आ रही है घर में। छोरी छोरी का क्यों, बाप तो इस छोटू का भी हूँ मैं। बस मेरे एक बात समझ नहीं आती, यो ओड़ क्यूकर रह गया? अरे, बालकपन में कुत्ती की जेर जार तो नहीं खा गया तू? माँ, इन्हें गेर दे खटोली में। ये घटिया घटिया बात करण लाग रहा ना, मन्ने अच्छी कोनी लागदी, ठीक सै। इन्हें तो तमाशा दिखाणा है, गेल्यां भी बेशरम होणा पड़ेगा। अर टूक दे दिए, खा के पड़्या रहेगा। थारे बसर सूं मैं, अगर ना रोटी मिलेंगी मन्ने, बावले बाहर न मटर पनीर सब्जी खा खा रहा हूँ। हाँ, दो दिन ही देंगे बाहर आले भी, तीसरा दिन कोई जात ना पूछेगा थारी। ए, तू छो मत आया कर, ये गुस्सा है ना, तेरे चेहरे पे बढ़िया ना लगता। हंसती रह। छो के काम ना करया करो, पी के आ गए उरे मुंह तो, ओ लो भीतर ने। के हो गया? हंसती रहा करा। डांगरां ने पाणी पिया दूं। उल्टी लागी। मन्ने बेरा है, तेरे ये उल्टी क्यों लागी है? हाँ, सारा दिन आग डंगा खाई जा है, तन्ने नू बेरा है किसा तेल में बणे है। इसते बढ़िया तो ना परांठे बना के खा लिया कर। ठीक है माँ। और परती तो और गेर ले, पाणी लेके आऊँ इतने में। ठीक है माँ। के है मधु? के है भाभी? कम ते कम ईब तो डट जा, पहले आसंग कोनी मेरी। न्यू तो मैं भी पूछूं हूँ, ये उल्टी खाए पिए की कोन्या? तू कहना के चाहो भाभी? हिम्मत है तो साफ साफ बोल के देख। या उल्टी प्रेगनेंसी की है। चुप हो जाइए भाभी, आड़े की आड़े। निसा नहीं हो, सारा गाम तमाशा देखे। मन्ने मत ना चलावे, सब क्यां में लिकड़ रही हूँ मैं। ठीक सै? ये क्या हो गया? हो गया के? कती आंधी हो रही है, तन्ने तो कती ना दिखता माँ। तू अपना काम कर, दिखण लाग रहा है, तन्ने ना दिखता, नींबू पानी बना के दे दे ने, ध्यान तो रखे ना जे छोरी का। क्यां का नींबू पानी बना के दे दूं? पेट तो है या। अपनी जबान ने लगाम दे ले, न्यू हाथां दीवार ने लगाऊंगी, पाछे जोड़ेगी अपनी भाईचारा ने। ए माँ, क्यां तै गोबर की गैल गोबर होवे है, और मेरी आसंग कोनी आड़े खड़े रहण की, जाऊँ मैं। हाँ, जा कर ले आराम। और तू अपनी जबान ने उरे डाट ले, ना तो देख ले, काट दूंगी इसने। माँ, एक दिन तेरे समझ में आओगी और कति सुथरा ढाल समझ में आ जाएगी। समझ में तो तेरे आ जाएगी, जै तेरे पीछे डंडा लेके पड़गी तो मैं। जबान काटे सै उरे बेशरम। इसा कुकर हो सके है, वो मेरे तै बिना बताए चला गया। और ना उसका फोन मिलता, फोन मिलाण लाग रही हूँ मैं, कितने दिन हो गए। इमरजेंसी होगी इस मारी वो विदेश चला गया और उसने उड़ै जाके अपनी सिम चेंज कर ली। फिर मेरे तै कम तै कम बतानी तो चाहिए थी या बात। अरे मैं पागलां की ढाल फोन पे फोन मिलाण लाग रही हूँ, ढूंढण लाग रही हूँ उसने। कोई इमरजेंसी आ गई होगी, इसी बात थोड़ी जरूरत ना बता के जाओ। तो गलत बात है, तो दूसरा नंबर होगा तेरे धोरै उसका? उसका कोई नंबर कोनी, ना कोई कांटेक्ट उससे मिलने का। नू थोड़ी होया करे, इब मैं किसका भरोसा रहूंगी? इस बात का मैं क्या बताऊं, उसने तो भूले जा मधु इब। विदेश जा रहा होगा, के बेरा पाटा कितना टाइम लग जाया करे। भोला, कहना आसान है, लेकिन भूलना उतना ही मुश्किल। अर भोला, इस टाइम पर जो मेरे ऊपर बीतण लाग रही है ना, उसका सिर्फ मन्ने ही बेरा है। या बात तो मैं मानूं मधु, लेकिन मैं तो इतना कर सकूं, मेरे लायक किमे बात हो तो वा बता, ये मैं उसने उड़ै थोड़ी ल्या सकूं तेरे खातर। ठीक है भोला, इब किसे के लायक कुछ ना रह रहा, जा तू। ठीक है। मेरे गैल जो होना था वो हो लिया, हो ली मेरी जिंदगी बर्बाद। बेरा ना डिटेल भेजी थी, गई कि ना गई? सुना है? हाँ। मेरे भाई की नौकरी लग गई। अच्छा, कौन से की? कई भाई है मेरे, एक का तो है। हाँ, ठीक है, एक की है। हाँ, और है ना, भिवानी में ड्यूटी आई है। या तो बहुत खुशी की बात है। वो नू कहूँ था, मैं जीजा ने कह दिया कोई कमरा देख देगा। फिर मैं नू बोली, कमरा देखण की के जरूरत है, आड़े आ जाया करिए। यो काम तो तन्ने सही करया। अरे यो के बिराना घर है, उसे का तो घर है, रह लेगा। हाँ, जाती तो मन्ने हाँ भरी, मन्ने बेरा था, मेरा जो फैसला होगा आप उसमें सहमति देओगे। आज ती तेरी कोई बात टाली मन्ने? ना, टाली तो ना है, पर खुशी की बात है यार, है ना? यार, इस तै खुशी की बात और के होगी? अर मैं तन्ने कहूँ हूँ, अगर उसने खाणे पीणे की दिक्कत ना आवे, तो आड़े से ही हो। खाणे पीणे की क्या दिक्कत आओगी? मैं उसकी बाण हूँ, आड़े बढ़िया बना के खवाऊंगी, सुबह टिफिन पैक करके दे दूंगी। वो ही तो कहूँ, तू समझी कोन्या। एक तो उड़ै रूम लेबर है, और क्या? और ऊपर तै खाणे पीणे वाली दिक्कत है, उसका कौन सा ब्याह हो रहा है? ब्याह तो कोन्या हो रहा, पर इब नौकरी लग गया, ब्याह भी जाओगा। अरे, वा तो अपनी अपनी किस्मत हो है। वो नौकरी लग गया पाछे ब्याह जागा, और मैं बिना नौकरी लग गया ब्याह दिया कर क्या ने? वो तो मेरा बाबू दयावान है, हमेशा लोगां की भलाई के बारे में सोचा। ना तेरी किस्मत में कित बहू थी। रहण दे ना, क्यों बात मारण लाग रही है? मेरे बरगा छोरा और तन्नै मिल जाता किते? रहण दे, पुनी गंजी टैंट आला, तेरे बरगा छोरा ना मिले मन्नै। क्यों स्वाद लेण लाग रही है? न्यू कहा रे, जिसके बाल उड़ रहे हो ना, वो पीसे आला होया करे। अर तेरी तो किस्मत खुल गई जो तन्नै मैं मिल गया। किस्मत फूट गई मेरी, ना तो तेरे सिर पे बाल अर ना थारे धोरै पैसे, नंगड़ किते के। चुप भी हो जाएगी के एक दो खा के मानेगी? मैं कद का तन्नै घरां छोड़ आता, वो तो शुक्र है तेरा बाबू मर गया, उस गेल्यां मेरी डील हो रही थी। के आग डील हो रही थी? रहण दे, किमे सुण के जाओगी, कुएं चली जाएगी। साची बात कह दी ना, जणू आंख में आंगली मार दे, छो तो उठेगा। अरे, नू बता, मन्नै क्या ही कमी छोड़ी है तेरे खातर? तन्नै नंगड़ मैं बता दिया, बाल उड़्या मैं बता दिया, उड़ गए, जेनेटिक थे, बाबू के उड़ रहे थे, म्हारे उड़ गए। फिर किमे गलत कह दिया? जो सच्चाई है, वा ही तो बताई है। इस बात पर राजी होया कर, जितना चढ़ागा उतनी चढ़ाऊंगी। के करूं, तेरे प्यार का आगे मजबूर हूँ। इब नौकरी करण की जरूरत थी बेटा, डिग्री कर ले, दो पैसे बढ़िया नौकरी मिल जावे। और मौसा जी, घर के हालातां का तो आपनै बेरा है ना, मेरी माँ भी बीमार रह है, अर जिस दिन तै रेखा का ब्याह करया है, जब कई रुपये सिर हो गए थे, वो मुश्किलात आ रहे हैं। अर घरां ठाली बैठा बैठा के करूँगा, डिग्री भी करता रहूँगा, अर या नौकरी बढ़िया मिली है, न्यू है ठीक तनख्वाह है, गुजारा हो जाएगा। मेरी माँ भी घणी राजी हो रही थी। चलो कोई ना, यो काम भी तन्नै बढ़िया कर दिया, अक आड़ै आ गया तू। इब अपणा आराम तै आड़ै रहिए, ना खाण पीण की कोई दिक्कत, ना कोई डर भय। क्यों, तेरा खुद का घर हो गया। हाँ मौसा, ठीक कहो हो। अर ऊँ भी आंट भीड़ में रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करै, अर के नाम लिया करै। हफ्ते में एक दिन की छुट्टी होवै है, उसमें घरां चल्या जाऊँगा, मेरी माँ नै संभाल आऊँगा, घर नै संभाल आऊँगा। हाँ बेटा, वो काम भी जरूरी सै। अर मैं तो नू कहूँ हूँ, ब्याह कर ले तू, वो बुढ़िया का भी जी लाग्या रहेगा, अर तू अपणा काम धंधा करता रहिए बाहर नै। मौसा जी, बात तो आपकी बिल्कुल जायज है, पर मैं उन बालकां में तै कोन्या कि मैं अपनी मर्जी तै कुछ भी कर लूँ। जो कुछ फैसला करेंगे, मेरी माँ करेगी, थम करोगे, जुकर भी तमनै अच्छा लगे, थारे फैसले में मेरा फैसला है। बेटा, तेरी ये बात मेरे दिल नै जीत ले है। आजकल इसे संस्कार आले बालक कड़ै मिलै हैं। आशीर्वाद है मौसा जी आपका, जुकर आप चलाओ हो, हम तो न्यू चालां हैं। अच्छा, न्यू बता, तनख्वाह कितनी की बणगी? तनख्वाह मौसा जी कट पिट के 17,700 मिलेंगी। ठीक सै, बढ़िया सै, थारा गुजारा तो हो ही जाएगा। हाँ, हाँ, ठीक हो जाएगा मौसा जी। अच्छा, वो म्हैस सींग पड़ा रही थी, रेखा बतावै थी फोन पर, उसका न्यू था कीड़े पड़ गए, उसका करवाया किमे समाधान? हाँ, बुलाया था डॉक्टर, दे गया दवाई, कह था दो चार दिन तो लागेंगे, हो जाएगी ठीक है। आप मत खोल्या करो, आपका भारा तो शरीर हो गया यार, फिर मैं भाज लें थ्यंती कोन्या। अरे बेटा, काम करे बिना जी तो ना लागता, किमे ना किमे करता ही रहूँ सूं मैं तो। कदे खेत कानी भाज जाऊँ, कदे डांगरां नै संभाल लूँ, अर बुढ़ापे में टाइम पास भी न्यूए हो सै। ये बुढ़ापे में किते हाड गोडा टूट गया ना, फिर खाट पे बैठे रहियो। कोन्या टूटै, ये तो मेरी देही सही काम करण लाग रही सै। चोखा मौसा, होका भरूँ फिर मैं आपका? हाँ, भर ले। मौसा भी ना बण्या बणाया तमाखू ल्यावै है, न्यू हाथ तै बणा ले, स्वाद तो तमाखू आवै है, अर थोड़ी देही ठीक रहे। संजय, तू आड़ै? आड़ै क्यों, मैं आ नहीं सकता? आ सकै, पर अचानक? अचानक कोन्या, 2 घंटे हो लिए मन्नै तो आए नै। मन्नै तो इब दिख्या है। एक बात तो है मधु, जै तू मन मानै आंधी हो जा, फिर तो तेरे लेखे मैं दुनिया में ही ना आया। तू कोनी सुधरै कदे भी, तेरे मुंह तै हमेशा ये फूहड़ बात लिकड़नी। फूहड़ नै सारे फूहड़ ए दिख्या करैं, फूहड़ बात लिकड़नी। होका भरूं था मौसा खातर। फिर तू गया नहीं इब लग, 2 घंटे हो गए तन्नै आए नै। मैं कोन जा। क्यों? आड़े ही रहूंगा। आड़े क्यों रहोगा? मतलब तू देख के राजी कोनी मन्नै? वा बात कोनी, मैं वो पूछूं, तू इतनी देर डट्या ना करदा ना पहले जाते। हाँ, फिर मैं ईब तो डटूंगा, पाछली सारी बोद काढूंगा। आड़े क्यों डटेगा? मेरी नौकरी लाग गई ब्याणी, 17,700 रुपये की कंपनी में। हैं? हाँ। ये तो बढ़िया बात है। फिर मिठाई का डब्बा ले आया कि नहीं ले आया? तनख्वाह मिलेगी जब तो ले आऊंगा। अक पहले ही खुआ दूं तन्नै मिठाई, ब्याह हो गया मेरा, नौकरी तो लाग गई है, वा भी प्राइवेट। लाग तो गया, चाहे प्राइवेट लाग गया हो चाहे सरकारी। तो तन्नै मन्नै ऐसा लगा तन्नै खुशी है कोनी मेरे लागण की। और किस तरह दिखाऊं तन्नै खुशी इब? बढ़िया ही कॉफी बना ले, जो दिखा। हाँ, नौकर लाग रही तेरी। कै तो तू बना दे कॉफी बढ़िया सी, ना फिर हर बार की ढाल मन्नै बना के प्यानी पड़ेगी तेरे तै। तो फिर हर बार की ढाल पूछ के फॉर्मेलिटी क्यों पूरी करया करे? जब तन्नै बेरा है, तन्नै ही बनानी है, तो फिर बना ले। तो इब्बे तो आया था मैं, एक कॉफी तो तू बना के प्या ही सके थी, पाछे मैं बना दूं। और बनाऊं मैं? बना दे। मैं बनाऊं? ना, मतलब मैं बना दूंगा फिर, ले। चाला पाड़ दिया भाई इस लुगाई ने। इसका 1 घंटा हो गया, संगार ना हो लिया है और अगले बाट देखण लाग रहे हैं। कुया गए थे माँ बाबू? सुणै है के? लिकड़ भी आओगी घर तै बाहर? के बात हो रही है? चालना कोनी के तने? रेखा, आई कोनी एक? राम राम जीजी। राम राम। आऊं के, वो मधु की बाट देखूं थी, कॉलेज में तै आण हो रही है, फिर उसके गेल आ जाऊंगी। एक तू है तो मेरी सहेली है और फिर भी इतनी लेट हो रही है। लेट बस बता तो दे, यो ही कारण है। कोई ना भाभी, हम तैयार हाँ, आन लाग रहे हाँ, 2 मिनट में आए। चाचा और चाची कोडाणे के जा रहे हैं, तम भी चलो और जाके काम संभालो। बस ये भाई जीजी, हम थोड़ी आण में, बस आया में आई हवा, कोई कोई मिनट जा है। कोई ना। फिर गेले लिकड़ लो, फिर तम लेट होगे। लेट क्यों होना होता? कोई ना, आ जाएगी वा, के दूर है घर, आ जाएगी पाछे। चलो। आ जाओ। आ जा। माँ। हाँ। देख ये चूड़ी गाल नू काम आवा है, देख सारे रिश्तेदार ऐसा दनाड़े खड़े हैं। और के, फायदा ठा ले हैं लोग। हाँ, फायदा तो के है, वही चीज का देखो सबका हक है। देख लो, सारे कवाड़ खुले पड़े हैं, बंद करके गई थी मैं। बेरा ना कड़े गई। मधु, ए, क्या तो रो है, के बात होगी? माँ, वो संजय ने मेरे साथ जबरदस्ती। के? संजय ने? खड़ा हो। मधु। संजय! चुप हो। अरे सुनी कोनी तने? फिर न्यू क्यां तै बोले, आराम तै भी बोल सके है। आराम तै बोलने वाले काम करे उसने। अकेली छोड़ के चले गए तने। क्या हो गया जीजा? नमक हराम तू। हैं? मारो तो हो। तने मारा है घर पर आके दो हरकत करना है। जब मारे क्यों, आराम तै भी पूछ सका है। चुप हो जा। बीच में ना बोले। ना उड़े बाज दी मुंडी लागेगी। ओए। किमे बात तो बताओ। जिस थाली में खाओ उसे में छेद, हैं? तने थोड़ी बहुत भी शर्म आई रे? गलत करन लाग रहे हो जी आप, बताओ तो क्या होया है? अच्छा, मैं गलत करन लाग रहा हूँ और तन्ने जो गलत करया वो कम करया क्या? क्या कर दिया मैंने ऐसा? मुँह ना मानना। को नहीं बताओ भाई। अरे, संदीप, देख। ये के सॉल्यूशन है? मधु। हाँ, माँ। आए, कॉलेज तै इतनी जल्दी आ गई आज तू? माँ, बेरा ना, कॉलेज में पेट में घणा दर्द हो गया। पेट में दर्द हो गया? हाँ, जब भी फिर आ गई मैं, क्लास भी अटेंड ना करी मैंने। और माँ, मन्ने तो इसा लागे है के? प्रेग्नेंट हूँ मैं। हे भगवान, यो के होया? मधु, बेटी, या बात तो आपां छुपा भी कोन सकते किसे तै। के करां? तेरे बाबू तै बात करूंगी, दिखा। नाश कर दिया इसने तो म्हारे घर का। माँ, मेरा जीण ने जी कोनी करता इब। ऐसा जी करे है कि मैं खा पी के अपनी जिंदगी ना आड़े खत्म कर लूं। तू पागल है के मधु? के बोलण लाग रही है? और इसमें तेरी के गलती है? जिंदगी तेरी खत्म नहीं, उस संजय की खत्म होगी। माँ, उसकी जिंदगी ने खत्म करणिया कौन है? दोषी तो सब छोरी ने मान्या करे। अर आड़े भी सब मेरी गलती बतावेंगे, जब किसे ने या बात बेरा लागेगी। हमने किसे का आगे जिक्र क्यों करना है? अपनी घर की बात घर में ही रहोगी। तेरे बाबू तै बात करूंगी, इस समस्या का समाधान करना पड़ेगा किमे। मेरे बाबू ना बताइए, मेरे पर बेरो आँख कोनी मिलाई जांगी। अरे, तेरी तो गलती ही कोनी जब कह दी। अच्छी बात करे है तू, चिंता ना करे। और देख, कोई गलत कदम ना ठाइए, बस सांझ ताई का टाइम दे दे मन्ने। ठीक है माँ। लेके मैं लेके आऊँ तेरे खातर, खा लिए थोड़ा सा। मेरा तो दिमाग का चालना बंद हो रहा है, समझ में ना आ रही के करूँ के ना करूँ। कौन तो इस छोरी ने अपनाओगा, कौन इस गैल ब्याह करेगा? बाबू, जब तू ए हौसला तोड़ देगा तो क्यूकर काम चालेगा? अरे म्हारा में तू ए समझदार है। अरे, इतनी बड़ी कहानी बन गई, हौसला तो टूटेगा भाई। अरे बाबू, तमने एक बात कहूँ मैं, जै अच्छी लागे तो राख लियो, अर नहीं मेरे ती उल्टी दे दियो। बोल। इबे तो बात घर के घर में दब रही है ना, इसका साला के लिए ब्याह कर दिया। अरे तू बावला हो रहा है के? अमित, मन्ने संदीप की बात में दम लागे है। अर वो भी मेरे ख्याल में अड्डे सड्डे में ब्याह होया ए करे। बाबू, अड्डे सड्डे में काम होया तो करें, पर उस दरिंदे का कोनी ब्याहवां, जो अपनी इज्जत के दाग ला दिया, वो आगे के न्याल करेगा? बेटा, ठंडे दिमाग ते भी कोई बात सोच लिया कर। और कोई चारा सै अपने धोरे? अर कौन अपणावैगा एक बालक की माँ ने? अर अपणा ली तो सारी उम्र का कलंक लागेगा। बाबू, कलंक तो यो लाग ए लिया, पर मेरा यो सौदा तो समझ तै बाहर है। आगे थारी मर्जी है, थम जो कहोगे मैं तो तैयार हूँ। भाई, इज्जत बच्चे की बच्ची रह जाएगी, ठीक सै। जै किते बेरा पट गया ना, गाम राम बैठण भी कोनी देगा। फिर उसकी माँ मान जाएगी रे? बाबू, दाब पड़ेगी ना रिश्तेदारियां की, मानना क्यां तै कोनी गे। ओ भाई, रहने दो, बाबू आप बात कर लेगा, किते दूसरे ने बीच में लेने की कोई जरूरत ना है। घर में तो उड़े रही है, बाहर गई घर तै बात है, फिर वाए दिक्कत। ओके छोरे की करतूत तो बतानी ही पड़ेगी बेटा, जब बात बन सके सै। बाबू, ये संदीप रिश्तेदारी ही कहो था ना, जिद कहूँ मैं, तू ये जाके बात करे, ये किसे ने गैल ले जाने की जरूरत कोन्या। अर सही कहा है बाबू, या बात भी हो। अर न्यू कह दिए, दो चार आदमी आ जियो, हम तो चुन्नी चुन्नी में भेज देंगे। क्या घणा डमडमा करा थे। ठीक सै, मैं कल जाऊँ हूँ और जाके बात करके आऊँ सूं। मधु। अगर आपकी इजाजत हो तो अंदर आ जाऊं मौसा जी? हाँ बेटा, आओ ने, आजा बेटा, आजा मधु। ले भाई, मन्ने दे। ए, मेरा सोना। आ जाओ। आ जाओ। सुनो के, अपने दोते का मुंह तो देख लो एक बारी। आखिर में आपकी बेटी की औलाद सै या, एक बार देख तो लो इसका मुंह। जिसने तू देखण की कहवै है ना, यो खून गंदा है, मैं कोना देख सकता। माफी चाहूँगा थारी बात काटण की, अगर मेरी जुबान खुल गई ना, गलत हो जाएगा। कर दे तो फिर गलत। बोल, अपनी गंदी जुबान तै के कहना चाहो सै? अरे मेरी छोरी की जिंदगी तन्ने खराब कर दी, और के म्हारे गैल गलत करेगा तू? ऊंची आवाज में बोले तै सच लुक्या नहीं करता। मैं आपकी शुरू तै इज्जत करूं हूं और उस इज्जत के कारण आज भी चुप सूं। बहुत घणे एहसान है थारे मेरे ऊपर। मैं न्यू तो कोनी कहता अक उन एहसानां नै चुका दूंगा, लेकिन मेरे धोरै कुछ इसा है जिसनै देख के, इन्हें पढ़ के शायद तमनै मैं गलत ना लागूं। अर घबराइयो ना, थारी छोरी में मेरी जान बसै है। कदे इसनै पढ़ के थारे कदम लड़खड़ाण लाग ज्या। अर जब ताईं जीऊंगा, इसनै खुश राखण का काम है मेरा। के है यो? मेरे कुछ समझ में ना आ रही, के है यो? या थारे दोते की डीएनए रिपोर्ट है। पर अफसोस की बात बेरा के है, इसका बाप मैं कोन्या। यो सिर्फ थारा दोता है। मधु, के कहे हो? भाई, सही कहा मैंने, सारी गलती मेरी है। और उसे गलती ने छुपाण खातर मन्ने संजय पर झूठा इल्जाम लगाया था। माफी के लायक तो कोनी मैं, पर फिर भी हाथ जोड़ के थारे ते माफी मांगू हूँ। हो सके तो माफ कर दियो मन्ने। तेरे ऊपर आंधा विश्वास करया मन्ने हमेशा। हमेशा नू सोची कि मेरी छोरी कदे गलत नहीं कर सकती म्हारे गैल। अर तन्ने यो के करया? दो दो परिवारां की जिंदगी दांव पर लगा दी तन्ने। छोरी, इतने शरीफ छोरे पे तन्ने इल्जाम लगाते ना कती भी शर्म ना आई के? के फायदा इन बातां का? जब मैं कह्या करती, गिड़गिड़ाया करती सारे कुणबे का आगे, जब तो मेरी किसे ने ना सुनी, जब सुन ल्यो ए। तो ये दिन देखणा ना पड़े। मैं कह्या करती, मेरा भाई कदे गलत नहीं कर सकता। अर माँ ती पहला ही बता दी थी अक या छोरी गलत चाल रही है, जब किसे ने ना सुणी मेरी। स्याणी, गलती तो म्हारे तै हो रही है, हमने नहीं बेरा था अक म्हारी परवरिश में किमे कमी रह रही है। भाई, गलती तो आपने घणी बड्डी कर दी। जब गाम में 12 पढ़ ली थी, कॉलेज में भेजने की जरूरी थी? भाई, मन्ने तो न्यू सुनी थी अक बेटी पढ़ के माँ बाबू का नाम रोशन करया करे, अर मन्ने के बेरा या मुँह काला करवा आवैगी। बाकी बेटी, मन्ने तेरे तै उम्मीद थी अक एक दिन गाम में तू मेरे पोस्टर लगवावैगी, आज लगवा दिए। हर गलती इंसान तै होया करे। मधु ने जो गलती करी है, इसने अपनी गलती का एहसास है। अर तमने बेरा है, मैं आज आड़े क्यों आया हूँ? जो मेरे ऊपर कलंक लाग रहा है ना, उसने धोण खातर, अक तमने भी बेरा लागे सच्चाई के है। बाकी तम चिंता ना करो, मन्ने पहले ही कही है, अक थारी छोरी ने मैं हमेशा खुश रखूँगा। या ही म्हारी भी इज्जत सै। रिश्तेदार, गलती मेरे ते भी हुई है, माफ मन्ने भी कर दे। मन्ने किसे तै कोई शिकायत कोन्या, तम अपनी जगह ठीक थे। चल मधु, अपने घरां चल लेंगे।